अरे यहाँ रंगदारी शुरू हो जाला 17-18 के एज में। बेटा ये चौहान जी के टोला है, यहाँ के छोट छोट लड़कों से गोली मार देला कॉलेज में। अरे ना नेता है ना अभिनेता है, हमरा से दिल लगा के देखा करे जा, पावर के पता लग जाए कहे कि हम चौहान जी के बेटा है। अरे कितना लोग आयल आ कितना लोग गइल पेंडिंग में। अब बबुआ एगो चौहाने जी ह जे हमेशा रहेला ट्रेंडिंग में। चौहान जी के लड़का है करे जा, चलीला सीना ठोक के। आज तक केहू के हिम्मत ना भइल जे देखा दी हमनी के रास्ता रोक के।